हेलो संगवारी, आज हमन बनाबो छत्तीसगढ़ म बनाए जाने वाला सेमी आलू के सब्जी। तो चला हमन बनाए ला चालू करबो अब सेमी आलू के सब्जी ला। त हमन सबले पहिली एक ठन गंजी ले लेथन, जेमा हमन सेमी ला उबालबो। अब हमन एमा पानी ले लिहन थोड़ा सा। अब सेमी ला डाल देथन एमा, आलू भी ला एमा डाल देबो, अउ थोड़ा सा एमा पानी डाल देबो। अउ अब एला 10 मिनट के लिए पका लेबो हमन, एला पकन देबो। अब हमन कढ़ाई ला गैस म चढ़ाबो, एह पकते रही अपन संगे संग हमन कढ़ाई म टमाटर ला चुरोए ला रखबो। सबले पहिली हमन कढ़ाई ले लेथन। अब हमन एमा टमाटर ला डाल देथन। हमन यहाँ पर 8 से 10 टमाटर लिए हन। अब टमाटर म हमन मेथी पत्ती भी डालबो। ठंडी म मेथी पत्ती आथे, त हमन सेमी आलू के सब्जी, सेमी भी ठंडी म आथे, मेथी पत्ता भी आथे, त हमन मेथी पत्ता भी डालथन सेमी के सब्जी जब भी बनाथन। थोड़ा टमाटर ला पकन देबो। अब हमन एमा नमक डालबो, तेखर बाद हल्दी डालबो, तेखर ले धनिया पत्ती डालबो, धनिया पाउडर डालबो। एखर बाद हमन मिर्ची डालबो। अउ सबले लास्ट म हमन लहसुन पेस्ट डालबो। तहाँ इमन सब ला मिक्स करके हमन 5 से 10 मिनट बर पकन देबो। अउ थोड़ा सा हमन एमा पानी भी डाल देबो, ताकि ये अच्छा से पक जाए। जब यह टमाटर ह एकदम अच्छा से पक जाही, तेखर बाद हमन सेमी ला अब एमा डारबो। सेमी ला डार के इसने सुक्खा थोकन 5 मिनट पकन देबो। जब एह 5 मिनट अइसने सेमी ह एमा पक जाही, तब हम एमा पानी ला डार देबो। एमा पानी डाले के बाद हमन 10 मिनट के लिए एला पकाबो। जब एह 10 मिनट पक जही, अब एक लास्ट बारी आ जही, अब एला बघारे के। एला हमन तेलपरहा सेमी भी कहि सकथन। अब ये पक गे हे, अब हमन एला बघारबो। सबले पहिली कढ़ाई ले लेहन, अब हमन एमा तेल डाल देथन। तेल गरम हो जही थोड़ा बने सही, तब हमन एमा लहसुन ला डालबो। लहसुन ला डाले के बाद एला लाल होत तक ले फ्राई होन देबो। एखर बाद हमन एमा मिर्ची ला डालबो। अउ हमर करा सफेद तिली रखे हन, जेला सेमी ला सफेद तिली म बघारे ले बहुत ही बढ़िया लागथे। त हमन एमा सफेद तिली डाल देथन अउ थोड़ा ढक देथन। नइ ढकबो त सब्बे तिली ह एती ओती गिर जही। अब एखर बाद हमन एला सेमी ला डाल देथन, डाल के ढक देथन, ताकि एखर बघार ह मत भागय। 2 मिनट ढकाए रहन देबो। अब खोल के एला अच्छा से मिला लेथन हमन। अब एहा खाए बर बिल्कुल तैयार हे। 2 मिनट के लिए एला पकन देथन, तेखर बाद अब हमन एला एक ठन प्लेट म निकाल लेथन। अब ये खाए बर बिल्कुल तैयार हे। कइसे लगिस हमर सेमी के सब्जी? धन्यवाद।